अरे फेरूं आपरी माळा लिख मोदी। अरे फेरूं आपरी माळा वो, फेरूं आपरी माळा लिख मोदी। ए फेरूं आपरी माळा वो, माळा रो मणियो फिरे घट भीतर। ओ जी फिरता मिटे विकारा, हमें फिरता मिटे विकारा। ओ जी, ए हाँ, ओ राम। जय हो। जय हो। ओ जी नागौर जिला गांव चेनार में, ओ जी बगड़ी बस्ती माई जी, नागौर जिला गांव चेनार में। ए बगड़ी बस्ती माई जी, घर राजू जी रे आप जनमिया। ओ जी माता नथी ज्यांरी, अरे माता नथी ज्यांरी, ओ जी, ए हाँ, ओ राम। बोलो लिखो जी महाराज की। और सज्जनों, के भाई नागौर जिला, गांव चेनार, बगड़ी बस्ती माई जी, और घर राजू जी रे आप जन्म्या, माता नथी ज्यांरी। लिखमाराम जी रे पिताजी रो नाम राजू जी हो और माता रो नाम नथी देवी हो। और बचपन सूं भक्ति करता जदे भक्तो लिख्यो और केवे, अरे बालपणा में निवना लागी, हमें मन भजनों रे माई जी, बालपणा में निवना लागी। ए मन भजनों रे माई जी, गुरु रखिया राम जी मिलिया। हमें गुरु गम माला धारी, हमें गुरु गम माला धारी, ओ जी, ए हाँ, ओ जी। क्या बात है। और सुन लो, बचपन सूं लिखमाराम जी महाराज भक्ति में जीव हो। और खेती बाड़ी माली समाज रो आदि अनादि युग सूं काम है। घर बार भी संभालता, क्योंकि माली लिखमाराम जी महाराज बड़ो सुंदर भजन लिख्योड़ो है कि काम अर्थ और मोक्ष धर्म ने पावे पदार्थ चारी, साधु भाई भाग बड़ा घर बारी। लिखमो जी महाराज के सबसूं बड़ो भाग है तो घर बारी हो, क्योंकि सती जती संत सब घर बार सूं निकलिया करे सज्जनों। और गृहस्थ आश्रम में सबसूं बड़ो आश्रम बतायो है संत महात्माओं की। आदमी घर बारी हुए भक्ति करे सज्जनों, तो उनी भक्ति बहुत जल्दी पक जाया करे और भगवान जल्दी उनी सुन लिया करे। क्योंकि माता देवकी पिता वासुदेवा, जन्म्या कृष्ण मुरारी। बंकासुर मामा कंस ने मार्यो, भूमि रो भार उतारी, साधु भाई भाग बड़ा घरबारी। भगवान कृष्ण भी घरबारी हा, लेकिन मामा कंस ने मारे भूमि रो भार उतार दियो सज्जनों। वन रा वन अयोध्या नगरी, रामचंद्र अवतारी। राम रावण रो झगड़ो रचियो, युद्ध हुओ हद भारी, साधु भाई भाग बड़ा घरबारी। राम जी भी तो घरबारी हा, लेकिन आज तक लोग वांरो नाम लिया करे। एक राम घट घट में बोले, एक राम दशरथ घर डोले, एक राम घट घट में बोले, एक राम जगत से न्यारा और एक राम सगल पसारा। इणी प्रकार लिखमाराम जी महाराज भक्त लोग लिखियो और केवे, अरे खेती बाड़ी करे लिखमो जी, अरे मन भजनां रे मांय जी, खेती बाड़ी करे लिखमो जी। अरे मन भजनां रे मांय जी, पाणत करता आवे सांभरो। हमें बाड़ी पावे सारी, अरे बाड़ी पावे सारी, ओ जी, ए हाँ, ओ राम। बोला अमरपुरा धाम की। अरे वाह माली जी, अमर वे जाओ। बोले डूंगा बाबा की। तो भोला गुरु जी महाराज। और सज्जनों, के वे खेती बाड़ी करे लिखमो जी और मन भजनों रे। एक समय लिखमो जी महाराज जी पाणत री बारी आयोड़ी। लिखमो जी तो ले तंदूरो भजनों में गया। अरे याद है यार, पाणत री बारी म्हारी। भायां ने के थे पाणत पाओ और मैं वठे के ना के थे पाणत पाओ, मैं पाणत में जाऊं लारो, पर मैं तो आयो रो भजनों में। हे प्रभु सांवरिया बाबा रामदेव, अगर म्हारी साची भक्ति है तो बाड़ी तू संभाळ दे। वणे भाया वठे पाणत करे रिया ने के लिखमा, पाणी आवे। वठे भगवान खुद लिखमो जी रूप धारण करे अने हुंकारा दिया। बोले लिखमाराम जी महाराज की। पाणत करवा आवे सांवरो ने बाड़ी पाई सारी। सज्जनों, वे भगत है। आजकल तो भक्ति सड़ी भन्नाटे, ज्ञान सड़ियो जाले, घरवाली की दो तीन बाट भले भाले। कोई भाई हो, संत महाराज ने देख्या कि बापजी थारे तो आराम है, क्योंकि महात्मा जी रे कोई लोग 5 चाढ़े, कोई 25 चाढ़े, कोई 50 चाढ़े। वो भाई बैठ बैठ नजारो देख लियो कि यार महात्मा जी ठीक है, आसन लगान बैठ गया। अन आवे जो कोई 5-25 चाढ़े न्यारा, मेवा मिठाई न्यारी दे, बापजी पाए लागो के भगत आओ। के बापजी संत वणवा वास्ते कांई करणो पड़े? के बेटा संत वणवा वास्ते घर ने पहला त्यागणो पड़े, वैराग लेणो पड़े, अने पछे अठे संन्यास धारण करणो पड़े। वरे बापजी, तो बाकी मठ री सफाई करणी पड़े, आयोड़ा ने पाणी पाणो पड़े, पछे जातो तू महाराज बणी अने पछे म्हारी गादी माथे बैठ। के ओ बापजी, ओ छोटो मोटो गुरियो बणा दो, या चेला वेला परे हंस री बात नी। के बापजी का इयो गुरियो नी बणी, 2-4 दिन तप। हमें भाई राव महीनो एक भर बापजी री सेवा करी, 2-4 दिन दूजी ब्रांच खोल दी। हमें आ भगवा कपड़ा पेर दिया, बढ़िया कोई मठ धो लियो अने वठे बैठ गया। महीनो भर बैठो कोई आवे कोनी, तो तप तो गादी रो वे। घरवाळा मन में विचार कियो, घरवाळा ने छोड़ दिया, धुरण्या री माँ ने छोड़ी री, माटे बेटा कोई आवे कोनी, कोई 5 मेले ने कोई 25 मेले रिया है। अतरे में गांव रो कोई आदमी आयो के लाखा अठे कांई करे? के आयो तो संत वणवा वास्ते तो। के भक्ति चढ़ी भरनाटे, ज्ञान सड़ियो जाले। अरे बापजी, यो घरवाळे ने कीजे 2 दिन भळे बाट भाळे, कठे ना तर नी भी जावे। तो सज्जनों, भक्ति बड़ी दोरी है, चलणो खांडे वाली धार है सज्जनों। और अंत में विक्रम संवत 1860 में माली लिखमाराम जी महाराज जीवित समाधि अमरपुरा में ली, आज लाखों लोगों रो मेळो भरीजे। बोलो लिखमाराम जी महाराज की। और अंत में कहवे, संवत 1887। एक बार ताली चलना गुरुदेव की। हाँ। संवत 1887, ए जीवित अमर लोक जाई जी, संवत 1887। बोली भाभी। ए जीवित अमर लोक जाई जी, अमरपुरा में धाम निराळो। अमरपुरा में लीवी समाधि, ए आवे दुनिया सारी ओ जी। ए हाँ, ओ जी। चलो। बोलो लिखमो जी महाराज की। अरे वाह। अमरपुरा में धाम निराळो। अरे आवे लोग लुगाई जी, अमरपुरा में धाम निराळो। ए आवे लोग लुगाई जी, हर्ष माळी ने चरणां में राखो। अरे महिमा गावे थारी, हमें महिमा गावे थारी, हमें महिमा गावे थारी ओ जी।